तम कित जा रहे थे? टेम पर रोटी तो खा लिया करो। सारा दिन न्यू हांडे जाओगे, सवेरे चा की घूंट लेके गए थे। वो गली में था, वो था रामफल हाल के उठ खाचा हो रहा। उठ रोक लिया था, सरपंच आ रहा था। अच्छा। वो बोले, "भाई, करवा दियो इसने, उनका नाली पर रोला माच रहे, कई दिन तै, समझा के तो आए हैं दिखा।" और उनका तो निरा जूत बाज रहा, थाने तहसील लग जाए लिए वो तो। माणस लिकड़न जोगा भी राह कोन था उठे तै। क्यों तो शराम न रहा, ना तो ये बरसदा और ना ही डटदा, गदड़ गदड़ बरस के अंदर एक पास खुल जे नहीं तो रांद कटे। अच्छा, न्यू कहूँ था, तू बैठी उरे, तू कर आवा घेर का काम है, वा प्रिया लाग रही है एकली। तो पढ़ ले बैठ के। तन्ने तो जमाए दोरी, दो दो बहू आ री, फिर भी मैं घेर का करे जाऊं। इब वा रवीना घरां लाग रही थी, अर वा घेर का करे आओगी, थोड़ी सी बार का काम से, कितना काम से, मिलके काम कर ले, नहीं तो फट दे काम बन जाओ से। अब तो स्याणी, उसका दिमाग बढ़िया चल रहा है पढ़ाई में, वा कितने कितने नौकरी लाग जाएगी, पढ़ लेने दे उसने, उसका साथ दे पढ़ाई में। पढ़ाई में साथ में किताब खोसूं सूं। अरे दोनों बहू मिलके काम, एक पर थोड़ा कराऊं, एक पर घणा कराऊं, नहीं तो घर में पाटम हो जाएगी। तन्ने कोनी बेरा लुगाइयां की बात इसी हो है। अरे इब दोनों जणी बैंड बैंड का काम कर लें तो सारा दिन पढ़न का ही काम से। इब नहीं होता, 9 बजे है, 9 बजे सारा काम बन लिया। इब चाहे 5 बजे लग कितनी ही पढ़ लियो। तू के किसी की बात ने ऊपर आण दे से? कहूँ हूँ, उस चीज ने नहीं समझती, बस। मैं आपकी बात सारी समझूं, आप मेरी बात नहीं समझण लाग रही। न्यू बता, पढ़निया बालक तो रात ने भी पढ़ ले। तू सब दिन धंधा पीटे थारा, और फिर सांझ ने पढ़ ले, कोडा ने पढ़ लेगी, उसका भी तो देही होगी। हे भगवान। काठ की देही ले रही है। तू न्यू बता, दो तो खोले ले रहा है, उन खोल्या का और भी ना पहला कहती न्यू बोली, "बेबे, तू रसोई आला कर ले, फिर तू पढ़ लिए, मैं कर आऊंगी।" न्यू बोली, "ना दीदी, मैं कर आऊंगी वो काम, तू रसोई आला कर ले।" वा भी कामचोर है घणी, वो कोनी कर ले है काम थोड़ा बहुत। हाँ, तू सारी हाण उरे गाड़ी की ढाल उरली रहे, थोड़ा बहुत कर लिया कर जाके, तेरे जोर पड़ जाएगा, ना टूट जाएंगे गोडे। मेरे तो टूटे रहे हैं ये छाबड़े ढोडो गोबर के, इनमें ईब और मेरे पे ढुआ ले तू। हाँ, घणे ने ढोई दिए, इतना जाणू हूँ कितना पाणी में से। हाँ, तू तो जाणा है, तड़का तो मैं कर लूंगी, पढ़ा लिए के इंस्पेक्टर बनाओगा तू उसने। पर तो बढ़िया, तेरे घर में नौकरी हो जाए, कितने लाग जाएगी वो सरकारी। लाग जेगी, मैं भी जाणू हूँ लाग जेगी। फिर मेरे मन में बेरा स्याणा के आवे है, मैं न्यू सोचूं, देखे, बराबर तो खाणा पीणा, बराबर ओढ़ण पहरणा, फिर काम भी बराबर होणा चाहिए। जब मैं इस पर बडणी पर सारा रवीना पर काम कराऊंगी, नहीं तो न्यू सोचेगी, माँ मेर करे छोटणी की। तो नहीं समझे। स्याणी से, वा सारी समझे से, ठीक है। बात तो सारी समझे है, और फिर छोटी छोटी बातां में फर्क दिख जाया करे। आप कोन समझो इन बातां, लुगाइयां की बात तो लुगाई जाणे है। और आप घणा ना वो करो, ध्यान दो, मैं आपे समझण करण लाग रही हूँ, मैं कर लूंगी। कोनी घर मोर डालण दूं मैं। थम कर लियो हाथ, क्या नहीं, लुगाइयां के ठीक है लोग, अगर थारे गोड्या मत हो से। हाँ, जो समझाओ ना, बात समझनी कोनी, बस आप अपनी चलानी से, चला ल्यो। स्याणा, क्या मैं चलाऊं हूँ? मैं तो न्यू सोचू, या बंधी बुहारी रह जावे, घणी बढ़िया रह जावे। इब इनका देख ले, रोज जूत बाजे और काम पे बाजे जूत है। वो कोनी का करेगे, दो ए लुगाइयां का दो ए चीजां पर रोला हो, चाहे तो खाण पे और चाहे काम पे। घणी टोका टाकी करूंगी तो घर में अपने भी कळे होण लाग जाएगी। तो ये बहू इसी कोनी है कि भाई टोका टाकी हो कि मैं, बड़ली भी समझदार से, छोटली भी समझदार से, वा खूब जाणे से। हाँ, या पढ़ाई में ठीक से तो इसने पढ़ लेने दे, अच्छा घर में सरकारी नौकरी हो जाएगी। बहू कोई किसी भली कोन हुंदी, कोई बुरी कोन हुंदी। ये बात देख देख के ना छोटी छोटी बातां में फर्क दिखे नहीं, जदे होया करें। यो मन्ने तो इसा लागे फर्क पड़ गया तेरे दिमाग में। अच्छा, तन्ने तो मेरा के बेरा बढ़ रहा, सकना बढ़ रहा। ठीक से बाबा, उती पढ़न बिठाई दूंगी, सारा काम मैं कर लूंगी, बस उसका बंडाला फिर राजी। मानना तो कोनी, कितना कह लो चाहे। तू ये तो करे कोनी, कर लिया तो मन्ने क्या न कहनी पड़ा। ना, तामे करो हो, तेरे जो लोगां की तो न्या मेरे पौंदे कोनी, मैं तो घर आले में बड़ी रहूं हूँ। ठीक से, लेकिन मैं चाय की घूंट घाट बना ले। इब्बी रोटी खाने की सलाह कोन के? मैं इब्बे कोना खांदा, डट के खांगा। हे भगवान, इस आदमी तो चाय रोका बस, दूसरी चीज नहीं। जोर पड़ गया जी, कच्चा बना दिया नहीं। कोनी जोर पड़ा, बना ल्याऊंगी। कुठला सी ने बस बैठाए राखो, जिमाए दे उसने उरे पीढ़ा बैठा के, और ही माता की ढाल, फूलन ने गुड़गांव वाली की ढाल, तेरे पूड़े चढ़वाए दूं के बुला के भगवान। राड़ी नू ना अपने काम कर ले थोड़े बहुत। जाई फटाफट चाय और बना दूं, सारे पी लेंगे। रवीना। हाँ माँ। क्या कर बेटा? चाय बनाऊं माँ, सिर दुखा था। अच्छा। हाँ। ये मेरे खातिर बना ली। ले, बना दूंगी, सारा की बनाऊं हूँ, जब चाय बनाऊं हूँ अच्छा, तो। सारे चढ़ा दी के? हाँ। चलो ठीक से। करे घेर का काम। और तेरा बाबू तो बिना काम सिर पर चढ़या रहा से। के कह दिया बाबू ने? प्रिया जा रही थी करण खातर है। फिर? तो न्यू ला तू उरा पड़ी न्यू है, देवी माई शीर बेरन के के लागे करने, तू नहीं करवा सकती के वो बाबू पढ़ लेगी। माँ की ईसा कितना का काम से? माँ। काम करके भी पढ़ लेगी। बाबू कहे तो सही है कि तू नू देख, मैं तो पढ़ ना रही, प्रिया तो सही पढ़ रही है, अपने सही तैयारी कर कर नौकरी लग जाएगी, उस बरगी और थोड़ी ना है। बेटा, या बात तो तेरी ठीक सै। फिर सारा दिन किताबां पढ़ी पढ़ी भी बोर हो जाएगी। थोड़ा बहुत घर का काम कराओगी ना तो आदत पड़ी रहेगी। माँ, किमे बोर होण आली बात कोनी, आप उसने काम की ना कह्या करो, कहवै और वो काम करे भी ना, तो उसने है ना नाट दिया करो आप, तो अगर ना कर लेगी, मैं रही जद। मैं के उसने कहा था काम की? मैं तो न्यू कहूं थी बेबे, तू रहण दे, चाहे तो मैं कर आऊंगी, रवीना कर आवेगी। वा न्यू बोली माँ, रसोई में लाग रही है, मैं कर आऊंगी। चलो कोई ना, करे काम कुम तो। और आप न्यू बताओ, उनका गई थी बल्ला है के? क्या हो गया उनका? ए किमे कोनी, सासू बहुआं का जूत बाजै सै बेमतलब की बातां पे। वाए बात सै, मैं याए बात तेरे बाबू ने समझाऊं थी। मखा स्याणा, इसी बात ना करे, न्यू कहा करे, दो ए चीजां पे लड़ाई हुआ करे, चाहे तो खाण पर चाहे काम पे। तेरी ताई बालां का बेरा है, उस तै किमे छूटे तो है कोनी। इब उन्ने इसका रोटी घणी घी में चोपड़ दी, कुआ का चा में घणा दूध गेर दिया। मन्ने तो बेरा ही कोनी, ताई बाला इस रुपया ने कड़े लेके जागी। के बेरा? हैं, बालक है, खाण का खाओगे जदे कमाओगे। हाँ। कमाओगे जदे खाओगे माँ। सही बात सै। और वो उस पर के नाम सै मंगवा ली होगी किसे, भाई आजकल बनास्पति तेरे बाबू को से चाल रहे, बस उस पर तो तूफान ठा दिया उठी तो जमा कसूते। मन्ने बोली आई, म्हारे तो बहू खांदी कोनी, मैं ल्या ल्या धर द्यूं सूं। और तू कैस करण लाग रही बहन, मेरे तो यू चा सै मेरी बहू खावे, तेरे लिए खावे है तो तू खुआंदी कोनी, बेरा नहीं बालां तो कुकर के बेबे। मेरे ते कल वा मिली थी। हाँ। जद किमे जिगरा चाल गया, जब कहूं थी, न्यू बोली थोड़ी देर भी अगर लट्टू चसे दिख जाएंगे ना, जब भी कलेश मचा दे, इसी भुंडी आदत सै। बता। हैं? न्यू बोली बिल निकला है, इतनो इतनो बिल आवै सै, मेरे बेटे कमावै हैं, तू के कमावै सै, बता घर को काम कौन करे, वाए करती होगी। ए, उसका तो शर्म लिहाज कोनी रे, वा बहू बतावै थी मन्ने छोटनी, न्यू बोली बोला, चाची क्यों बोला मेरे ले, इसकी मन्ने कहूं थी बेबे, बूढ़ी लुगाई सै, किमे ना करे काम। न्यू बोली इसकी बात बता दूं तो, बोला तेरा बेटा अर मैं सूते पड़े भीतर, अर पाछे तो रात ने सोए पाछे एसी बंद कर दे है। बता इसने के करणा है? बेरा ए कोनी किसी आदत सै। अरे एक अपना देख लो। फिर? आप रहे, बाबू रहे, किसी चीज की कोई रोक टोक है कोनी। या तो मैं कहूं थी तेरा बाबू ने बोल्या, बोल्या तू छोटनी पे काम ना करा कर, बड़नी पे। मन्ने बोली थोड़ा है, मन्ने काम दोनों अच्छी लागे, काम कर दी, थोड़ा थोड़ा कर ले बैंड कने, और पढ़ण का टाइम भी बतेरा रह जे। इब मैं जब छोटनी पे काम ना कराऊं तो बड़नी न्यू सोचेगी भई माँ तो छोटनी की मेर करे। मैं तो किमे कोनी सोचूं, ठीक सै। बेटा, मेरी तरफ तै थम बेचिंत हो जाओ। मेरे मन में तो होगी नहीं या बात, मन्ने तो दोनों बहू एक साथ। इब न्यू बताओ, काल ने जब प्रिया नौकरी लाग जाएगी, तो अपनी बड़ाई है, मैं म्हारे गांव जाऊंगी तो वो देख, रवीना की देवरानी नौकरी लाग रही है, कितनी बढ़िया बात है। बेटा, न्यू तो अपने घर में सारयां की बड़ाई होगी, तेरी के। फिर मैं तो न्यू सोचूं, बहुआं ने एक सार राखूं, एक सार तो देख थारे सूट ल्याऊं मैं, एक सार तो हमने खाण पीण तै कोनी रोकूं। मैं न्यू सोचूं, दोनों बहू मेरे तो बराबर ही रहवें। और रही बात बेटा पढ़ाई आली, पढ़णिया बालक तो चलदा काम करदा करदा भी पढ़ लिया करे। हैं भाई, ठीक तम कहो तो थोड़ा सा फालतू ध्यान और दे लेगी पढ़ाई पे, थोड़ा काम मैं कर आऊंगी नोरे नारे का। और मैं न्यू सोचूं बेटी, तन्ने एकली ने घणा काम हो जे सै। किमे काम कोनी माँ, के है? कितने आदमी आपां, सात आठ घर के हाँ, और दो भैंस बंध रही है, यो भी कोई काम होया के? बेटा, करणिये ने तो यो बतेरा हो जावे है। अरे एक की तो पांख पाट जावे है, डांगरां का पूरा एक जोटा लाग जे सै उड़े, उनके ठाण सामने, सानी भेनी, गोबर गेरना। पूरे दिन टाइम पास तो होया रहे है मेरा। ना, करके काम और पूरे दिन मैं टीवी कानी मुंह पाड़े जाऊं, इन आँखां और खोलूंगी। कितने नहीं तन्ने टाइम लगता है आँख पाड़न का, सारा दिन तो कुआ रसोई में तेरे खातर मैं यो बना दूं, फलाणा खातर यो बना दूं। और हाँ, तन्ने कड़े टाइम सै? वो ब्रेड का हलवा सुबह बना के तेरे तो खाया तन्ने, कोनी खाया ने? बेटी, देखिए कितनी मोटी हो तू, कितनी की मोटी करेगी मन्ने खुआ खुआ के ना। ये मैं क्या करूँ? आज उड़ा तेरे बेटा की जीभ डंक मारे है, वो ए न्यू कहेगो, जान मोटी, या चीज बना ले, या बना ले, इब ना बनाऊं तो वो भुंडा मुंह कर ले। मेरा हाथ ना बना कर बस, उसने दे दिया कर बना के ना। ठीक सै। हाँ, मैं चाय लेके आऊँ। ठीक सै। और सुन ले, और मीठा तो बिल्कुल ना गेरया कर मेरा। मीठा तो कितनी मोटी होगी। बेरा, तेरा बाबू ही कथा बोल्या, बहू आवे बोल्या, तेरे पूड़े से तुड़वाऊं के, सारा दिन मोटी मोटी मन्ने करे जावे है। माँ, मेरे तो कोई याद नहीं ना, तन्ने कही थी कम मीठा की चाय बनाई, मन्ने तो भी ज्यादा की बना दी। देख, तू तो मेरा शुक्र करके मानेगी छोरी। किमे कोनी। अरे, और आ गया यू, देख, तू कैसी पियोगा? बेरा नहीं किसका फोन आ रहा है, यू सारा दिन फोन ते कोनी छिकदा। लक्की। के रहा सै? चाय पियोगा? बेरा सा, सारा दिन हांडे जा, देख ले। ठीक है, बना ले। ठीक है माँ, लेके आऊँ। कर, तू बैठ जा। बाबू बैठक में है के? ले माँ ने सुनी कोनी शायद। बोला थी के? बोल ली मैं तो। के कथी? बाबू की बुझूं थी। अरे बैठक में बैठा है, वो भी चा मांगा था, उसकी भूल गई और मेरे चूल्हा मार धरेगा, देख। ठीक है। बना ले बेटी। लेके आऊँ मैं छान के। ले आ। घर का काम सै, उसके ऊपर भी कैस बाजी रह सै। पता मैं कर लूंगी, वा कर लेगी तो किमे फर्क थोड़ी ना है, दोनों मिलजुल कर कर लेंगे। अरे भाई, पांच कट्टे भेज दिए चीनी की दुकान पर। खा खा मरेगा इतनी चीनी, बिक जाएगी। साबुन की चार पेटी भेज दी है। और गर्मी का टाइम है, दो पेटी ठंडाई भेज दी भाई। दो ट्रक मंगा ले, दो पेटी ठंडे की। जो मंगाना उसने तो, जो मंगाना चाहिए ना, ठंडे क्या पेटी आपकी बताइए। अरे हाँ, हाँ, कुरकुरे भुजिया एक एक पेटी उनकी। चलो ठीक सै, मैं आध घंटे पहुंचा दुकान पे, तू गाड़ी में गिरवा दे तने। अरे तू बता दे कितना किराया, उतना दे दूंगा मैं तो। अरे न्यू कर, इस गाड़ी वाला का नंबर मेरे तै दे, तेरे पे कोनी संभाल्या जाए यो। बता, चार पेटी तो के साबण है। हाँ। और दो पेटी ठंडे। पागल है, दिमाग चाल रहा तेरा? तो दो पेटी तड़के फिर ठा ल्यावांगे, इतने लिकड़े हैं ठंडे गर्मी में। और साबण जणा कितनी लिकड़ जाए साबण? अरे लुगाई पताई ले जा सैं बर्तन धोण खातर। लुगाई पताई ठंडे कोनी। अरे किमे सोच ले, गर्मी का टाइम सै। तू इतना भाषण देने लग गया, मैं तो कई बार कह रखी है, तू दुकान पे बैठ जाया कर। दुकान पे तो मैं इब्बे आया हूँ, दुकान पे बैठा था मैं। उड़ै खा गया हो सारे कुरकुरे, मन्नै बेरा है। खा गया होगा, लक्षण सै कोनी, के मंगाना चाहिए, के नहीं। एक चीज और के मंगाई थी तने? के साबण, ठंडा और के था एक? चीनी थी। हाँ, पांच कट्टे चीनी है। के करके मानेगा भाई? अरे दो कट्टे तो पहले दे रखे हैं मैंने, 20-20 रुपये एक कट्टे में बच रहे हैं। अच्छा, पागल है, पांच कट्टे चीनी, किमे तो सोच ले रे। भाई, मन्नै मेरे हिसाब चला लेने दुकानदारी, मन्नै बेरा है, के बिका, के ना बिका। तै बेचैगा, सारी हाण बैठे तो मैं। अरे सुरेश। अरे बेचां तो के थे भाई, लखण सै कोनी जमा ए। दुकान पर बता, न्यू कह दो पेटी ठंडे की बेच दे भाई, चार पेटी साबण की। तो सही यार, बिकाए वो चीज है। के करूं? उसने बेरा उस हिसाब तै मंगावैगा और तेरे हिसाब तै इस तै घणा दुकान पर मैं बैठूं हूँ। चीज खाण खातर, काम खातर ना। तो ठीक सै, तो मैं चीज खाण खातर बैठूं ने। हाँ। उस दुकान पर पां ए कोनी टेकूं। टाल कर दिए जा, तेरे सारे साथ। गुड़ ल्यो, ढंग तै गुड़ ल्यो, ईंट ल्या दूं, मारो एक दूसरे के सर में। इसने जरूर ल्या दे, यो पक्की मार। तो भाई कितनी दुकान संभालूं मैं, और का है चीज खाण खातर बैठा है। अरे ईंट तो इससे बड्डी सै, इस पे उठ जाएगी ईंट। सारी हाण इसके गेले मत पड़े रहा कर। ऊं भी एक बात तो यो सही कह है। मैं तेरे धर दूंगा। डटेगा। यो दुकान पे बैठे सै। तू भाई अपना कोई नौकरी देख ले, दुकान में के बचे है? रोज के 200 रुपये, 300 रुपये। हाँ ले, बचत इतने हैं, 300 की बचत आ जाके 400 की भाई। फिर कंपनी में जागा, कम से कम 18,000 रुपये मिलेंगे, पॉलिटेक्निक कर रखी है तने। अरे भाई, अरे कड़े नौकरी सै, पहली बात तो यार, और दूसरी देख, प्रिया की सोच रहा हूँ मैं तो, बस वा नौकरी लाग जा। मेरा सपना तो देख मर लिया, उसका सपना पूरा हो जाए बस। मैं तो उसका तो सारा बेड़ा ठा रहा हूँ भाई। क्यां में मर लिया तेरा सपना? उम्र लिकड़ गई बे। अरे, न्यू कहा करें, जे चाल जा दुकानदारी, तो के करेगा पटवारी? हैं? आज नहीं तो तड़के दो पैसे फालतू बचे भी गए। इसा मुँह हो रहा, दादा ना बने, चाल जा दुकानदारी, बन जा पटवारी। इसने चुप रख ले यार। लक्की, मैं तन्ने भी कहूँ हूँ, पढ़ ले, करा दूं तेरा बीए में एडमिशन। भाई, वो बीए में तो डिस्टेंस तै ले लूंगा मैं आपे, इस तै तो घणा ही ठीक सूं मैं। और भाई, एक वो इस पे क्या करना है, वो दुकान पर सामान गिरवाने वाला टेंडर मेरे तै दे दे। अरे बेरा सै कोनी के मंगाना के नहीं। अरे उनके फालतू सामान मंगा मंगा दे। तू दुकान में जाइए आज सांझ ने, अपने में देखिए के के सामान फालतू पड़्या है। कित टाइम लाग गया है, मैं तो सवेरे ड्यूटी जाऊं, सांझ ने आऊं, इब आ किन बड़्या हूँ यार। भाई, इसने रख ले, नहीं कोई ना, गठिया कट्टा में घाल के तोल दूंगा मैं। हाँ। 2 रुपये तो आऊंगे इसके नाम के। इसकी मार्केट 2 ही रुपये की लगा रहा है के तू? फालतू बता दिए, तुमने नहीं बतानी थी मन्ने तो। मैं दुकान में बैठूं ना तो फालतू ग्राहक आओ है। हाँ, और यो, अरे तेरा भी मन्ने बेरा है। वो प्रिंस मन्ने बताओ था। के? बत्ते फोड़नी आओ तेरे धोरे सारे। बत्ते फोड़नी आओ। सारा गांव की खबर तेरे धोरे पाऊंगी और किसे धोरे कोनी पावे। सही बात तो है। बत्ते फोड़नी आओ ने, जिस तरह हम बैठे रहो चार पांच छोरे, के बात चाल जा, शर्त लाग जा, अपनी दुकान पर ठंडा लियो है। वो उधार में प्या दे है। उधार में कोनी प्यांदा। रहण दे, मैं कापी चेक करूँ सूं जाके, रोज की रोज। भाई, मैं नहीं था जब इसने के बेचा, वे के तेरे जानकार वाले की खाते है वे। ये बात तो ऊपर आने कोन दे भाई। थम दोनों ने कोनी आण दे ऊपर। चल, तेरे तन्ने मैं ठीक कहण लाग रहा हूँ, ठीक सै, बढ़िया पढ़े है, वा भी अपनी जगह पढ़े जागी, तू भी पढ़ ले। ना, ना, देख, वा नौकरी लाग जाए, उसके बाद मैं सोचूंगा भाई। ये तो बस मेरा भी ये सपना है कि उसने कामयाब कर दूंगा। न्यू बता, ठीक सै, उसका सपना दिख गया तने, तेरे खुद के भी तो किमे सपने होंगे। नू तो सै कोनी अक भाई मजबूरी में तू दुकान कर रहा है, तेरा शौक ना करे बैठा है। बाबू की पेंशन आवे, तनख्वाह मेरी आन लाग रही, सुथरा घर चाल रहा है, इतना दूध बिक जावे है। भाई, किमे कह ले सही, जे मैं बाहर चल गया ना, तो मन्ने डर सै इसकी पढ़ाई अधूरी ना रह जा। ये घर के काम काज में भी हाथ बटा दे इसका थोड़ा बहुत। भाई सुरेश, यो कोनी मानना, एक बार उसने लेफ्टिनेंट लाग जाने दे, फिर देखेगा यो। तू तो मुंह तै बोला, हर लाग के दिखाओगी, देख सही, जो तेरे मुंह तै बरड़ लिकड़े है ना, पूरे करके दिखाओगी। बरड़ बरड़ करता है ये। सही सै लक्की, घर में एक सरकारी नौकरी हो जाएगी बाबू पाछे। मैं भी भाई न्यू ही सोची, अब सरकारी हम तू देखे तो किमे सै कोन्या, और प्राइवेट सेक्टर में भाई साहब आजकल बढ़िया कमाई सै। अरे, तो भाई नौकरी कोनी होती। बस या तो तेरे भी कर्म इसे हैं भाई, कोनी मिली तन्ने सरकारी नौकरी। कोई ना, ये तो कर्मा का खेल सै सारा। और एडमिशन की सोचा, सोचा मत ना, एडमिशन करा ले डिस्टेंस ते। मैं तो भाई आप करा लूंगा। आप कितना करा लेगा? स्कूल में गया था कदे टाइम पे? करेगा तू बीए। +2 और तेरा कह दूंगा किमे। हाँ, बोल। नू ना दिखे, बड्डा भाई बैठा है, दोनों देखो कर घोळण लाग रहे। बुलाऊं बाबू ने? ना। ना, बता दियो, बाबू बुलाणा हो तो। ना भाई। बुला ले इसका नाम का तो एक बार। दोनों जने पाधरे हो जाओगे। दो चार इसका धर देगा ना, टिक जाएगा फिर। मेरा एकला क्यों धरेगा, तू बराबर की छेड़ करे है। छोरी है जो मैं नू बताओ तुम दोनों। हाँ। दुकानदारी का टाइम, थम दोनों आड़े हो, दुकान पे कौन है? भाई, मैं इब रोटी खाण आया था और आके ना मेरे गैल बातें लग गया। 6 बजे रोटी खाण का तेरा कौन सा टाइम है? 6 बज रहे, देखिए। हाँ, दिखा। दिखा। यो देख, यो रहा फोन। इसका गलत सै। ले भाई, इसकी घड़ी ही चाल, वो देख। 2:30 बजे है। ये फोन ठीक करा ले, 2:30 बजे है। टाइम भी खराब चल रहा है तेरा तो फोन का, और तेरा भी टाइम उसतै फालतू, और तू म्हारा और खराब चलावैगा टाइम। डाट ले नै। डाट ले। भाई, हैं। तू जाणै अर यो जाणै। भाई, सोच लिए रविंद्र, जै कहवै तो मैं पूछ लूँगा, अब क्यां की लिकड़ रही है वैकेंसी, क्यां की नहीं। ना भाई, देख, जब तक प्रिया नहीं लाग जाए ना, मैं सोचूं भी कोना मेरी नौकरी के बारे में। हाँ, फिर बाद में जरूरत के है? न्यू सोच ले, ले। खाओगा पड़्या पड़्या फिर तो। अरे काम करूँ सूं मैं दुकान में, सवेरे 6 बजे जाऊँ, शाम नै 9 बजे। बतला के ले, दुकान पे ले खड़े होके। तू चल जा, नहीं तो रोटी खा ली ना। खा तो ली। तो फिर जा इबे। अंडे देगा आड़े। ए बरो पत्ता सड़ा रहा है, खा लूँ मैं। ले भाई। अरे इसने भेज दूंगा दुकान कानी, उड़े खा लिए 10 रुपये गल्ला में काढ के। गल्ला में तो काढे नहीं है, वा ना गेरे गेरे हंसती। ओ हो हो, जै तो मखा वो 2.5 करोड़ का छापा अपने पर, कोई हंसी भी एड़ी जांच होगी। इसे बात जना नौकर काट खली ना बने, बच्चे ले जा रहे थे। अरे, बर्फ ने के दाल जम देगा। नुए लिए के एक डोंगा, ठंडा कर ले ने। भाभी, भाभी, इब लिकड़ के कोनी आओ, फिर मुंह बनाओगी, बुलाए कोनी। हो रहा है, क्यों कमरे को रहा, काम करने देगा, कोनी करने दे। एक तो पता सिखाऊं हूँ। गोलगप्पे वाला है के? ना, चूड़ी बेचण वाला है। अच्छा, ले प्रिया ने और बोलूं मैं। प्रिया! ए प्रिया! उसने बड़े पसंद है इसके। क्या हो गया? आ जा, तेरे, अरे भाई, कई दिन में आया तू तो। जल्दी दे दे भाई, ना जी बगा देगी अड़े। अरे के बात है, ये अच्छी बुलाई, मन्ने भूल गया। सुन ले, ले यो खा ले। देवर भगवान सब ने दे। अपनी तान तो ना पिलावे हो, रुपये हैं के तेरे धोरे? के बेरा उन्हें के चक्कर में आप ही ने खुआता हो, तो भाभी रुपये दे देंगी। और सुने, 10-10 तो फालतू ना खुआ दिए इनते। क्यों? रुपये तन्ने देणे चाहे हम 10 के खावां, चाहे 20 के खावां। चुप रिया। और हमने बुलाने की जरूरत थी? हमने तो ना कही म्हारे ती बुला। इब ती बिना खाई भी बैठी थी, 10-10 की खा लोगे थोड़ी है। फिर सबर तो था कम से कम। भाई इसकी ना सुनिए, खुआए जा बस तू। अरे भाई, अरे बस भाई। ना दे तो गले बैठा लीजिए। मैं तो और ना दिए भाई रे। रुक के तो मारेगा। और बढ़िया बिक्री करवाओगा तेरी। बस, खा ली। क्या क्या हो गए इनके? अरे बता दे। ओए, क्या क्या हो गए इनके? 50। दे दे भाई। ओए, चुप तो उल्टा धर इन्हें। जो कर राखियां के नाम के खुआ के जा रहे हो हमने। उल्टा धर ले इनने। अरे बोल ना खुआ दिए। क्यों? 50 की। फटाफट रुक जा। मन्ने तो 10 की कही थी। और भाई सुने, ले लिए रुपये इन पे। ओए, देख लियो, मन्ने बेरा था। मैं लो। ले आ जल्दी। कदे दोनों के दोनों दे गया चकमा। भाई बस, और जी कोनी करे मेरा, मन्ने रुपये देने दिखेंगे। आजा, सच्ची पेट भर गया, चाय पीने की टाल कर देंगे। स्वाद स्वाद में तो घणे खा गई, पेट पाटन हो रहा है। ये बुरा लिकड़ेगा यो सारा स्वाद। ए, यो तो मैं ही धो दूं सूं, इनकी क्यों चिंता ना एला, मैं धुपवा दूंगी। हाँ, धुआ देगी। तन्ने बेरा है माँ का, बाबू तो माँ ने सिखावे और फिर माँ आके मन्ने धमकावे, तेरे कारण मन्ने सुननी पड़े से। किमे ना सुननी पड़े, दुनिया भर के बर्तन हो रहे हैं, पहले की बात और थी। अच्छा। वे बुआ जी और आई थी, देखिए कूड़ा लाग रहा क्यूकर। तो के करूं, जब बर्तन मांजन बैठ जाऊं तो नू कह दे, बहू सात घड़ी आके धोरे बैठा कोनी। इब बेबे, उन धोरे बैठना जरूरी था। बर्तन तो घर की बात से, इब धो दूंगी मैं। तो मैं धुपवा दूंगी, हो के जागा? किम्मे कोनी हो, ठीक से, तू जाके पढ़ ले बस। 24 घंटे पढ़ूंगी ना, पागल हो जाऊंगी। अरे एक बात बता, गोलगप्पे खाण के जब तो ना कही था ना, गोलगप्पे खाण में टाइम खराब होगा, जाके पढ़ ले। तो खाण पीण की चीज तो खाई ए जांगी। तो काम करण की चीज भी काम करया जागा। ए मेरी माँ, दादी माँ, जाके अपनी पढ़ाई स्टार्ट कीजिए और ये बर्तन मैं धोऊं, ठीक है? मेरा जी दुखी पावै। किमे और बतेरे काम कर ले। तो नौकरी लाग जाएगी ना, तो मैं आपे ही खुश हो जाऊंगी। बस तू है ना, अपना पढ़ाई पे ध्यान दे, और ये तेरे पेपर भी है ना परसों। थाम ना लागण दूं मैं नौकरी। क्यों? और उस तै पहले बाठे मारण लाग जाऊंगी। बाठे मारेगी मतलब? मतलब बावली हो जाऊंगी पढ़ पढ़ के, कितने पढ़ूं? तन्नै बेरा कोनी परसों का तेरे पेपर है। है तो क्या हो गया, पेपर है तो तन्नै 1 घंटा लागा, अगर गैल मिलके करवा दूंगी तो 20 मिनट का काम है यो। ये बर्तन मैं 20 मिनट में धो दूंगी। जे तेरे इतना ही मन करे है ना काम करण का, तो एक काम कर दे, बाबू और माँ खातर चाय बना दे सांझ के। ले चल, चाय बना दूं। ठीक सै। और ये मैं करूंगी, कितनी कह ले, फिर भी नू रहेगी, मैं करवा दूं, नू ना अपना पढ़ लूं। एक साबण लेके ये बर्तन धोण आली काढ के। हे भगवान, आज तो पहले ही बहुत लेट हो गई। एसी ऑन ए छोड़ दूं, फिर घर। प्रिया, बेटा सिर में दर्द हो रहा जमा कसूता, अर एक कप चा का बना दे। मेरे चा बनाण तै किसी का तो ठीक हो जाएगा? मैं उसमें किमे अलग थोड़ी करूंगी। रवीना तै कह दो, टाइम देखो, मतलब कुछ भी। रवीना बेटे, भैंस ब्यारी है, अर भैंस की हो रही जमा बुरा हालत है, अर दोनों जणे ओड़े बैठे, सुरेश भी, रवीना भी। तो उस भैंस का ध्यान थाम राखो, और रवीना नै उरे भेजो, वा चाय बनावे। मन्ने लेट होण लाग रही ड्यूटी पे। आज मैं सारी रात की थी, नींद बिना भी दुखै है, अर सिर में दर्द हो रहा घणा जोर का, अर चाय बना दी कोई भी को लाग दे, 1 मिनट का काम सै। थकान मेरा भी बहुत हो है, पूरे दिन काम करूं मैं, पागल तो हूं ना। हाय, तू न्यू बोलै कुकर है रे, मैं तन्नै पागल थोड़ी बताऊं हूँ। चा की तो कही है। हाँ तो मत कहो चा की, क्यों कह रहे हो? मेरे पे खुद में इतना टाइम कोनी कि मैं खुद का टिफिन बनाऊं, कैंटीन में खाणा पड़ै मन्नै। क्यों कैंटीन में बण सवेर की करण के लग रही, रोटी भी कोनी बनाई के? एक ये काम है बस, उठूं, नहाऊं, धोऊं, तैयार होऊं। हाँ, तन्नै न्यू तो देखणा चाहिए, हम सारा घर घेर में जा रहे हैं, तो रोटी वाला काम तो कर जा। मैं एकली के करेगी बेबे? मन्नै तो भेज्या कोनी, सारा घर घेर में जाओ, भैंस दुनिया की ब्यावै है, के पूरा कुणबा उसके धोरै जाके बैठ जाओगे? हाँ, भैंस राजी खुशी ब्या दे तो कोई दिक्कत कोनी आ करे, तन्नै न्यू भी बेरा, न्यू तो पूछण की बहुत दूर की बात की, भैंस का के ज्ञान है? क्यों, मैं क्यों पूछूंगी भैंस का? मरेगी तो मर जाएगी, जीवेगी तो वो घर पड़्या। ए, सुथरी बोल ले। ए माँ, सिर में दर्द ना करे, मैं अपनी ड्यूटी पे जा रही हूँ, आराम तै भेज देगी मन्नै शांति तै? शांति तो जद भेजूंगा, जद किमे करके जाएगी। ड्यूटी तो कैसे है तू? क्या हो गया, क्या हो गया माँ? भाई, क्या हो गया? एक कप चाय की कही है, चाय कोनी बणदी। तो बना दे ना, थोड़ी मैं पी लूंगा, बस दुकान में जाना है। ठीक हो गया, एकदम सही टाइम पे आए हो। आटा गूंदा धरया है, मेरा टिफिन बनाओ तो 5 मिनट बैठ जाएंगी। अच्छा, 5 मिनट बैठने का टाइम है तेरे पा, चाय बनाने का टाइम कोनी तेरे पा? क्यों बेशर्म हो रही है तू? मैं तो थमने देख के बेशरम हो रही हूँ। रसोई में एसी कोनी लाग रही जो मैं उड़े खड़ी होके चाय बना दूंगी? अपना रूम में बैठूंगी 5 मिनट, उड़े वेट करूंगी। ले, ये एसी के लगवा दी, उसमें लिकड़ के राजी कोनी है तो। लगवा दी? किसने लगवाई है? मन्ने, अपने रुपया। तू एक बात बता, तेरी एकली की मेहनत नौकरी लागी के, सारा घर की मेहनत सै या, अर इतना घमंड ना कर बेटी। माँ, ना तो पेपर देण गई उड़े तू मेरे आगे बैठी थी, ना पीछे बैठी थी, ना तेरा बेटा था। किसी ने किमे ना लिखा उसमें। अच्छा। मैं ही लिख के आई थी, जो लिख के आई वो। बस, पेपर दिया, सीधी नौकरी लाग गई। उसके पीछे कोई मेहनत कोनी। बैठी रहा करदी तू, माँ चा दिया करदी थी बैठी ने। वा हो मेहनत। वो टाइम में काम करया करदी। मेहनत क्यों है? घर का काम था, वो तो सबने करना था, माँ ना करती तो मैं करती। तो तू तो करया कोनी करती, तू तो पढ़या करती। फिर इब कर ले, इब भी घर का ही काम है वो। इब क्यों कर लूं? जब कहा करती ना, ले आओ काम कर दूं, काम कर दूं, पर ना, पढ़ ले, पढ़ ले, बस इब काम की आदत छूट गई। और काम तो मैं करण लाग रही हूँ, थारे तै भी ज्यादा। ये नौकर चाकर वाला काम मेरे पर ना हो, कम तै कम कमा के तनख्वाह तो ल्याऊं हूँ। काम इसा करो जिस तरह रुपये मिले, जिस तरह मैं करण लाग रही हूँ। अच्छा, माँ नै चाह का बना के देगी ना, तो नौकर वाला काम हो गया तेरे। चल तो टिफिन का भी काम छोड़, जल्दी से बाइक निकाल और मन्नै छोड़ के आ, लेट हो रही हूँ मैं। मैं भी दुकान पर लेट रहा हूँ, बस में चल जाइए, रोज बस में जा है। मजबूरी है मेरी बस में जाना ना, उड़ै घणे जानकार है, गाड़ियां में लेके जा और गाड़ियां में छोड़ के जा। बस थारी इज्जत कान देख के डट रही हूँ। काम भी करवाओगा। देख लुगाई, बहुत हो रही है, भिन्न देखण लग रहा हूँ, तेरे तेवर बदल ले जा है, कोई मुंह फुड़वा लेगी मेरे पा। अच्छा, तन्नै कोई आंगली करके भी बात ना करे, क्योंकि मैं खुद कानून हूँ, मन्नै कानून का सहारा कोनी लेना पड़ेगा, समझ गए? यो कानून भी हमने बना देते हैं, किमे ना दे तू। इसका तो घमंड ए बहुत हो रहा भाई, ये कुकर काम चाल लगे घर के रे। हाँ। इसके न्यू शर्म लिहाज नहीं, तू किसने बोलण लाग रही, किसने के कहण लाग रही, कोई बात हुई है? कोई ना माँ, तावड़ थी इसने, तावड़ में बोल के होगी, समझा देंगे आराम से। समझा दे। कोई ना माँ, मैं बना दूंगा, तू बैठ जा। ठीक है भाई, बना दे। हाँ भाई। वो भैंस की आउटी बनानी थी। अरे भाई, तू आउटी की बात करे है, उरे चाह न पानी, कितनी बार कह रही हूँ, तो माँ, बनाऊंगी, मैं ल्याऊंगी बना के ने। तू एक बार फटाफट आउटी बना दे और मैं उसने भेज दूँ। ठीक है। और वा बना देगी चाह चू तो। डॉक्टर धोरै फोन करया था के? डॉक्टर तो न्यू बोल्या माँ, आधा पौणा घंटा लागेगा मन्ने। ये ठीक सै के भैंस, न्यू बता? भाई, किसी ठीक सै, टसकण लाग रही है। और काटड़िया? काटड़िया तो ठीक सै भाई, यो तो शुक्र सै। भाई, ठीक है, मैं ओटी बनाऊँ। हाँ, जल्दी बना के ले आ। ठीक सै। डॉक्टर नहीं आऊँ तो मोटरसाइकिल पे फेंक लाऊं। भाई, आपे आ जाएगा वो, कर दिया मैंने फोन उसका तो, बोला भाई, थारे तै तावळा बनना है। चल, तो तावळा जा, फिर मैं भी अपने भैंस पर। के बात है, आवटी क्यां तै कोनी लेके आए? किसी आवटी? तन्ने आवटी की पड़ रही है, पूरा घर का घेर बणन नै हो रहा है। के कह रहे? के बेरा की कह? थमने के जणू बेरा कोनी। मेरा पहला ही सिर दुखे, साफ साफ बोल दो, मन्ने इस भैंस की टेंशन हो रही है, ठीक सै? कोई ना, गेर देगी जेर भी। आज फिर माँ गेल्या घुळण लाग रही थी। अर इसा रविंद्र हो रहा था, हाथापाई करण पे उतर रहे थे। रविंद्र तो घणा वो हो रहा था ना भाई। तन्ने उस दिन के कही भाई, आपां उस दिन बाहर बैठे थे कि भाई कोई नौकरी देख ले, नौकरी ना प्रिया लाग जाएगी तो उससे मैं लाग गया। पहले उसने लाग जाने दे, फिर मैं देखूंगा। लक्की, साथ तो उसका नू दिया था आपां ने कि ले नौकरी लागेगी ने तो अपनी तारीफ सै, अरे भाई घर में सहारा ही लागेगा। क्यों? पर वा तो भाई विश्वास ना हो रहा, इसी निकल आओगे। सोची तो किमे थी, बन गई किमे। नू सोच के पढ़ावां थे, ठीक सै रे, घर में एक सरकारी नौकरी हो जाएगी। बाबू था, बाबू रिटायर हो लिया। है डाफी, या देख इस पाडा का, सूंड ने चाटण लाग रही सै, पाड़ के लेके धमकाओ नहीं इसने। डट जा। या न्यारी छाती फूकै सै मेरी तो। तेरी के, सबकी ये फूक राखी सै। आ बात सै कोई सही है कह्या करे, दुख पड़न लाग जा ने तो चारों पासे तै पड़या करे। इब न्यू तै वो घर का काम बाबू ने न्यारा छिड़वा दिया। और पीसे हैं कोनी, 2-3 महीने हो गए सैं लागोड़ी ने, एक बार भी सैलरी दी है, हैं? और ट्रेनिंग पर आई, आई वा न्यारी। बाबू ने भी नहीं सोची थी किमे तो पेंशन के जुड़ रहे हैं, किमे मेरे धोरे पड़े थे और किमे या दे देगी। पर के करे, अगली तो जद भी माँ टोके, नू कह दे है, अक मेरे पै तो सै ही कोनी, मन्ने तो कहना ही छोड़ दिया माँ ते। इस तै कहण की छोड़ो, ना इस तै घर के काम की कहवां, ना पैसा धेले की। जिस दिन हाँ अगले के शौक पूरे हो जाओगे, घर का की याद आओगे किसी चीज ने, जब या अपणा तै बात कर लेगी। ठीक? आली, अगली ने तो अपनी नौकरी का घमंड हो रहा है। होण दे। पैसा हो ना भाभी, उसने कहीं याद ना आया करे। हाँ। तन्ने एक बात बताऊं, इन पैसा ने तो गधे भी कोनी खावां, ठीक सै? हाँ। आखिर में पार तो अपणा तै ही पड़ेगी। कर लेण दे, कितने दिन घमंड करेगी। पीसे बिना काम भी ना चाल्या करे, पर नू नहीं होया करे, अक अपणा घर ने त्याग दे इंसान। अरे नौकरी हम भी करां हां, हमने भी नू बेरा इस टाइम जाणा है, इस टाइम आणा है। किमे कोनी, या बाहर की हवा है, थोड़े दिन की रहा करे, बाद में है ना, ये घर की कूलर पंखे की हवा अच्छी लाग्या करे। ठीक, ये जो यार दोस्त है ना, थोड़े दिन ही साथ दिया करे, बाद में कोई कोनी देवे। नहीं, न्यू बता, आपां भी तो कूलर पंख्या में सोए हां, अर पहले भी सोया करती। नौकरी लागदे गधणी सी, 15 दिन के भीतर तो मैडम ने एसी चाहिए थी। कहंदा तो भुंडा लागूं हूं इब, पर के करूं, मजबूरी मन्ने भी कहणा पड़ रहा है। एसी लगवा तो दी, बिल तो आपां ने भरणा पड़ा है, हैं? ना तो वा भरे, ना उसका लोग भरता। अरे ठीक सै, कम तै कम फिर भी राड़ तो ना करे। राड़ का कौन सा मतलब है? 24 घंटे की राड़ रह जा घर में। मैं माँ ने समझा दूंगी, उस तै किमे कहण की जरूरत नहीं है, आप बाबू ने कह दियो। और तू भी रह, तन्ने जरूरत हो ने, म्हारे तै कह दिए, उस धोरे किमे नहीं मांगेगा। ठीक सै। क्यों घर में बेफालतू का कलेश करवाया? उसका कलेश कोनी दिखा किसे ने, अपणा दिख जाएगा। मैं तो किते बोल के राजी ना, उस दिन पतासे खुआंदा तो भी भाभी तू ही बोल के लेगी। पुराने आजा पी जा, खा ले पतासे। साल 6 महीना में पतासे खुआ दिए इसने, यो तू 50 रुपया रोन लाग रहा है। कै बर गा लिए तने? फिर? पुराणी बातां छेड़ के मत ना खड़्या हो लक्की। पुराणा टाइम पर के बेरा के के होया करता। एक टाइम यो भी था कि नू कह्या करते, जिसा इनमें गुण है ना, इसा किसे घर में कोनी। और इब तीसरे दिन जूत बाज्या रहे है। मन्ने तो शर्म और आण लाग गई कि देख किसा के घर था अपणा, इब के हो रहा है। दिन रात का कलेश हो गया जमा। कोई ना, माँ आवे आवटी लेके ने, आवटी दे के देख ल्यां, जे जेर गेर दे तो, नहीं देखिए, कुकर टसकण लाग रही है, भुंडा हाल हो रहा है। किमे कोनी, ला मैं चाय बना ल्याऊं, मेरे तो सिर हाँ, सच्ची मेरे याद आई, वो चाय का है तो रोला हो रहा था घर में सारा। माड़ी माँ ने चाय बना के दिया, आड़े तो हम बैठे हैं, अर आंदी होणी आवटी बिठा ही लइए। ठीक सै, मैं ले आऊं, माँ तो दो दो घूंट म्हारे दोनों की भी ले आइए तू। ना, तेरी मंगा ले भाई, मैं ना पीऊं चा। जा तो तू रोटी राटी खा ले भाई। खा रखी मैं रोटी। उन्हें देख ले उस काटड़ा ने। ठीक सै, कोनी लागती धोरे। ये हाँ, भैंस मारेगी। मेरे। मार इसको, मार। मार। तन्ने सारी हाण ये चीज दिखे जा, नू ना दिखती। हाँ, घर में के चल रहा है, के नहीं। के बात होगी, इसा भुंडा मुंह बना रहा। भुंडा मुंह तो लक्की आपे हो जा है। नू दिखे ने, घर में बाबू के बाद बड़ा मैं सूं। कुकर संभालांगे इन चीजां ने। आज तो चल भगवान की दया तै भाई सारा किमे ठीक ठाक सै, काल नै भगवान ना चाहवै किमे घटना घट जा, हैं? भाई मेरे पै तै ये चीज कोन्या संभाली जा, इसतै बढ़िया तो या ए करणी पड़ेगी। बाबू कह दे भाई, अगले न्यारे हो जाएंगे। भाई देख लियो, तमने जो अच्छा लगे वो कर लियो। मन्नै तो जी थोड़े दो रोटी मिलेगी, वो थोड़ा खा लेंगे। जी तो देख मेरा भी दुखी पावै है, सारी हाण तेरी भाभी एकली लागी रहे, कह थोड़ा बहुत माँ काम करवा दे है। और ये भी दोनों साइड घेर दिए, ये सारा बना दिया, साइकिल भी ना लिकड़ै आड़े तै। मेरा धक्का लागे ना काम करण की, लगा तो दे मजदूरां नै। तू इन ओळ सोळ करण लाग लिया भी, तू ठा कै नून बगावै सै, फेर वो इन उठै ढोंगे, उड़ै तै भर लेंगे। भर दे कौन है? और यो राह पड़्या था, ये परे नै करे सारे। चल यो तो ठीक सै, मन्नै नू बता। हाँ। वो बहू बिरड़ांदी गई सवेरे, वो बस में दुखी होंदी जा, तू छोड़ नहीं आ उसनै। अरे तो बाबू, किस टाइम सै? सवेरे दुकानदार का टाइम हो जा है। भाई, 10 मिनट में तो किमे टाइम लागे, दुकान नै 10 मिनट पाछे भी खोल सके है। आधा घंटा खुंड जा बाबू। कितने आधा घंटा ना खुंडै है, थारी नीत में फर्क आ रहा सै। किमे फर्क कोनी नीत में। अरे बात। 10 रुपये भाड़ा लागे, पेट्रोल बड़ा 20 का। क्यों भाई, तन्नै तेल तो दिख गया, उसकी तनख्वाह कोनी दिखती? तनख्वाह घणे दे है जी, जी तो बड़े राजी हो जाओ, हाँ, म्हारी तनख्वाह आगी। और छोड़ के जान दे, उसनै थारा जी दुख पावै सै। बाबू, कित दे है तनख्वाह? सारी आपकी जमा राखै है, अठन्नी भी ना कढवांदी उसमें तै, अकाउंट में तै। तो अपनी जमा राखै सै तो वा थारे काम आवैगी और किसे के काम आवै कोनी। तो जरूरत तो इब थी, चेजा तो इब लगा राख्या आप ही। तो चेजा वा जिस दिन मजदूरां का हिसाब करेगा, उस दिन दे देगी, वा के छाती पे धर के लेके जाएगी। चार बार मांग ली मैंने, भाई तनख्वाह दे दे, तेरी कढवा ल्यां, नाट जा है। कढवा लेगी, मैं कह दूंगा उससे तो, छोड़ आया कर उसनै जाके सवेरे, ठीक सै? बाबू, कि इसी तो दुकान चालण लाग रही भाई है। दुकान पर मैं बैठ जाया करूंगा, जाके सवेरे मैं खोल लूंगा, तू उन्नै छोड़ आया कर। ते तो उधारी आ जाएंगे, किमे बचत है वा उधार में चल जाएगी फिर। बात कहूं सूं वा माननी नहीं तन्नै, अपनी चलाणी। ठीक सै बाबू, छोड़ आऊंगा मैं तो। और थारे पर ना छूटती हो तो भाई, मन्नै सिखा दियो लड्डा, ले मैं छोड़ आया करूंगा। किते गोड्डे फुड़वा लेगा। फुड़वा लेगा, सारी हाण आडी बात रखेंगे बस। तो छोड़ आऊंगा बाबू, क्यों इतना गुस्सा इन पड़े रहने दे, रास्ता तो होएगा, वो ढो लेंगे गैल की गैल। जा अपने रोटी टुक्का खा ले। बळद बग्गी भी आवेंगे आड़े कै। रास्ता लिकड़ जाएंगी बा, तेरी आगे खिंच जाएंगी बळद बुग्गी। ये भी थोड़े फोड़ के गए सैं, आज चले क्यों गए जल्दी में? यो मींह आ गया था ना, न्यू बोले काम कोनी जुड़ै आज। छुट्टी कर दी है। तो क्या करां इब, मजदूरां की मर्जी। खा ले रोटी राटी, चल। ठीक सै, थोड़े से परे नै कर आऊं, फिर आऊं मैं। ठीक सै जी। हांडेगा पंचायतां के न्याय करते, घर का तो हो गया सत्यानाश है। 1 लाख रुपया की झोटी थी अर मरगी। फिर मेरा हाथ में सै, मन्नै किमे दे दिया उसतै? तन्नै तो कोनी दिया, डॉक्टर नै दे दिखा है। हैं, बड्डा छोटा का फर्क होया करै, ये दो दो आंगल के बालक, इननै के बेरा डांगरां का। हाँ, ये चूची पीवैं हैं, ब्याह थ्या राखे और इनका बड़ पीपल बधेगा। ब्याह थ्या रे, इतना ज्ञान कोनी, कदे डांगरां धोरै कोनी गए, डांगरां धोरै तो आपां रहवां। तो डांगरां धोरै जाण दे, जित बेरा पाटै नी ना डांगरां का। अरे बाबू। नुकसान होणा था, हो गया। माँ। थोड़ी न्यू भी कोनी करता, अभी गलती होगी ना, साथ में गली कड़न हो रहा है। हाँ बेटा। वा भैंस तो गई मर, इब थाम और घोळण लाग जाओ। तेरी माँ नै जाणता कोन्या, चिड़चिड़ी हो रही, शुरू की है, बेरा नै के हड़काई, बेरा भेरड़ नहीं होया करै वा पीलती, सारी हाण भी भी करे, न्यू लागी रहेगी सारी हाण। हाँ, मैं तो भेरड़ ज्यूं लागी रहूं। क्या हो गया? गसैल देख्या के? हाँ, मेरी गोद में घल लिया सै भाई, सारी चीज आवै सै वो है बाबू धोरै, किमे मैं उले माँ, और किमे सुणा भाई, मन्नै सैल एक देखण की फुर्सत सै के, मेरे भैंस की भड़क हो रही है, तन्नै सैल भावै, एक 10 रुपया का सैल खातर हांडै के, ले आइए। माँ, और वो ले। वापस आओगी के न्यू कलेश करया सै? हैं? थारी आए आए नै यो दिन लेगा, दिन रात कलेश करया करते, इब रो लो। भाभी, हो जाओ ना चुप। के चुप हो जाऊं? मेरे तो 1 लाख की झोटी गई नै। रुक जाओ, रुक जाओ। अरे बहू की ढाल टूटे गोड्डे था, क्या बात होगी बेटा? क्या हो गया? तन्नै भैंस का बेरा पाट गया के? तन्नै क्यों मुंह लटका रखा है? नौकरी पर तै सस्पेंड कर दी मैं। सस्पेंड कर दी? बात बता, क्या हुई है, क्यों सस्पेंड कर दी? बाबू, एक टफ केस आ गया था और वो सॉल्व ना हो रहा था। मन्नै उनतै रिश्वत ले ली। हे भगवान। उसमें बेरा लाग गया। तनख्वाह थोड़ी मिलेगी तन्नै, जो रिश्वत ली तन्नै? मेरै लोभ आ गया था। आ गया लोभ ही बे। ठीक सै बाबू, घर में बैठ जाओगे, बढ़िया ही कमाए जाओ। ना न्यू बता, तेरी सैलरी तेरे पेटा कोनी भरया था के, हैं? जो तेरी बे हराम की कमाई की जरूरत पड़गी। बस ये तो रो पीट के नौकरी दिवाई थी, पढ़ाई लिखाई सारे काम कर लिए, और इसे दिन खातर पढ़ाई थी के तू, और नौकरी लागते रिश्वत लेण लाग जाइए। बाबू, ऐसे तो सही हो गया मेरे गैल, इसा के साथ इसा ही होना चाहिए। नौकरी लाग के पाछे मन्ने थारी किस्से की कदर ना करी। माँ बाबू, अपने लोग की, किस्से ने किम्मे ना समझ्या करती, बस नौकरी के घमंड में रह जाती। सारा काम में बेइज्जती करवा दी भाभी तने। तो बेटा, बड़े बूढ़े गलत ना कहा करते, आसमान में थूकैं ना, वो मुंह पे आके पड़्या करे। आज बन गई तेरे गैल वाए। हाँ बाबू, हो सके तो मन्ने माफ कर दियो। तू बेटा सारी बातां छोड़, मन्ने नू बता ओ केस किसा था, के बात थी? बाबू, वा कोई कब्जे की जमीन थी। अच्छा। बस उसे के चक्कर में वे मोटी रिश्वत दे थे। ये छोड़ के ना आवैं थे बाइक पे, रोज रोज घमंड दिखावैं थे। मैं सोची कट्ठे रुपये आ जाएंगे तो गाड़ी ले लूंगी। कर गया ना लोभ दुखी। इब मन्ने नू बता दे, थारा तहसीलदार कौन सै? बाबू, लखी है। लखी सै? हाँ। बस तो रो मन्या, माफ कर लूंगा, उसके बाद करवा दूंगा बात। मेरा लंगोटिया यार सै। बाबू तो सारी हाण अरे बाबू, पाणी पी के जावे। तू रहण दे, ये घरां ए ठीक सै। कड़े इसने फिर दोबारा पटवारी लगाओ तू। हाँ बाबू, ठीक है ये। कोनी जाऊं मैं कित्ते भी, घर का काम करया करूंगी, घर में रहूंगी बस। तो बेटा, नौकरी तू इसी माड़ी क्यों सोचे? तेरे तो होगी ना गलती, माफी मांग ली ना बस। घर ने मैं अपने आप संभालूं, तू तेरी नौकरी ने सुथरी ढाल ईमानदारी तै कर ले, और कुछ कोनी चाहिए, और घर का की रिस्पेक्ट कर ले। भाभी, कोनी उसने करा कदर। ये झूठा सुभाव है बीबी, कदे अक्ल को लागे इसका। चुप हो जाए तू भी। देखिए बाबू इन्हें। बेटा, घमंड नहीं करना चाहिए किसी भी चीज का। घमंड करया होड़ा आगा हो है, रावण पर क्या घमंड ना रहे, अपनी थारी तो औकात के सै। हाँ बाबू, ठीक हो तम या बात। बस मन्ने माफ फोन कर ले एक बार उसके धोरे। बस कर दे। फोन क्यों होता, मैं उसके धोरे जाकर करवाया आऊंगा बाल, तू चिंता मत ना करे, ठीक सै? अरे अपना बेटा, तेरी बेबे सै, इसके गैल काम धंधा करवा लिया कर थोड़ा बहुत। हाँ बाबू, आगे तो ध्यान रखूंगी सारी चीजां का। ले, मैं अभी दूध का टाइम हो रहा है। अरे मेरे यो घमंड कोनी कि मेरा मोटरसाइकिल छोड़ के ना आऊं। देखो तो दुकानदार का टाइम हो सै मेरा। घमंड हो मन्ने। ठीक सै, कोई बात कोनी रविंद्र, बतेरी हो ली। काढ ले दूध दाध, काढ ले, चा चू बना दियो। ठीक सै बाबू, थम भी जाइयो। ओ मूसळ, खड़े हो, चल तू भी दुकान कर ले। ये काम कर ले, मेरे बैठ जा। पूरा पसरा रहेगा सारी हाण। इनका छो मेरे पे क्या तारा बाबू। दुकान करने हो ले ना, तार दूंगा छो, देख ले।